आज्ञा को हाथ पाप नाग्यो आज्ञा को हाथ हवा लगियो कौन बाई बेले माई पिलाटा राती अधे अंडरा पिलाटा बाई पकाली कहला से कहला माई पिलाटा बाई देली राती अधे ओह बांधी दियो बोली कहबारु ताको हाथ हवा लगियो नाग्यो मते केते हवा लगियो तेते चाखंड हो नाग्यो मते चाखंड हवा लगियो कौन बाई लगियो तू माई पिलाटा को बाईलु मु माई पिलाटा को बाईली बोली मते चाखंड हवा लगियो नाग्यो तोते केते हवा लगियो मते चबुके की 6 आंगुल नाग्यो तोते चबुके की 6 आंगुल लगियो कौन बाई मु ताको कन्नाडा डेली इधर बा डेली माई पिला को तोते चबुके की 6 आंगुल लगियो ए पिला जाको केती लगियो से माई पिलाटा को आंगुले नाग्यो से बॉयगिरी हंसु जे आहा पटे कोन माई पिलाटा बाडे पिटी कांदुची अंगुले अंगुले लगियो ताको आंगुल मूर्ख पिला समान माप कला हलिया कहि दउ माप कला हलिया अरे मूर्ख पाप केमिति लागिवो कहूची सुने केमिति को प्रकार कर्म कले को प्रकार पाप लागिवो अच्छा स्त्री गर्भाणी शिशु बाधा हे शिशु बाधा बाबंका मध्ये हे प्रमाद हे प्रमाद एतिने कर्म जे करे आयुष थाउ से मरे एतिने कर्म जे करे आयुष थाउ से मरे कहन्ति विप्र जगन्नाथ से जगन्नाथ कृष्ण चरिता भागवत श्री भागवत आज्ञा दूत गो ब्राह्मण स्त्री हत्या जो जन करे अच्छा जुग जुगांत के जाई पड़ई नर करे गो हत्या करिवो स्त्री हत्या करिवो अच्छा ब्रह्म हत्या करिवो जुग जुगांत के जाई नर करे पड़िवो भार छगो आज्ञा हे सब केसे करिछि आज्ञा आपण निजे करिसंती गो हत्या गो हत्या करिछि आज्ञा तेबे दूत निजे करिसंती और मु गोहत्या करिछि तेबे केउ स्थान रे करिछि आउ से गोहत्या पापरु किपरि मुक्ति होइछि तुमे कहि परिबो आज्ञा बस बाबू आमे चढुबु भैया आज्ञा कर गोहत्या कथाटी हलिया गीत स्वर रे कहिबो हलिया गीत करू एबे सब तसा तसी चाली छी रे बिल्ला टली भरा तसा तसी चाली छी समय कम संक्षेप रे कहबा आज्ञा कर गोहत्याटी पटे पटे मु क्या करी बलद तू तो गोटे गोटे कानी गोटे महिषी आउ एबे कोन एबर जुगर हळगिरे पो आगा मेलु दंडपाणी लोक तू दंडपाणी लोक पुरुणा लोक जमंकर महिषीडा गोटे रखिछि तू महादेवंकर वृषभ ओ मु संटा महिषीडा को संटा मिसेगी हळ करबी आ आमे दीटा धरि गिरी करू अरे तू बुलांती कोडे रो नल हबो गिरी मु बुलेबी आकु खाली काया गया लंगुलडा तमरो दियो आ ता लंगुलडा ए जंगु माडी होलानी ता नंगुल आज्ञा महादेव वंशरे जन्म तेनु तांको लंगुलडा बोला रे
ସେବା କଲେ ପୁଣିରେ କି ଫଳ ମିଳଇ ଆଉ ମାତାଙ୍କ ସେବା କଲେ ରେ ଆୟୁଷ ବଢ଼ଇ ପିତା ତ ସେବା କଲେ ରେ କୂଳକୁ ଯୋଗ୍ୟ ହୋଇ ଆଉ ଗୁରୁ ସେବା ବଡ଼ ଦାରୁଣ ସେ ତ ଖୋଜିଲେ ନ ମିଳଇ ରେ বইলারে নই তো নই রে বারো বাক্য নই আউ ঈশ্বর গন্ডা হো ঘড়িলে পানি খাই ଆଉ ଗଣ୍ଡା ତ ବଧ କଲ ଅର୍ଜୁନ ମାଥଇ ଲତା ମୂଳେ ରହି ରେ ଆଉ ଗଣ୍ଡା ବୋଲି ଯାହା କୁହେ ବଧିଲେ ଆପଣ ଗୋ ହତ୍ୟା ପାପଟି ପାଇଲ ନିରତେନ ଆଜ୍ଞା ଗଣ୍ଡା ବୋଧା ତମେ କଲ ହେ ଅର୍ଜୁନ ଗୋ ହତ୍ୟା ଟିଲ ଆଜ୍ଞା ପିତୁ ଶ୍ରାଦ୍ଧ ନିମିତ୍ତ ଯେତେବେଳେ ଗଣ୍ଡାବଧ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ଗଲେ ଆଚ୍ଛା ମହେନ୍ଦ୍ର ବନରେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଥିଲେ ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ଭ୍ରଷ୍ଟ ହୋଇଯାଇଥିଲା ନିଶ୍ଚୟ କପିଳା ଗାଈକୁ ଆପଣ ଚିହ୍ନି ନ ପାରି ଆଚ୍ଛା ଗଣ୍ଡା ବୋଲି ବଧ କରିଥିଲେ ଆଜ୍ଞା ଗୋମାତାଙ୍କୁ ଗୋହତ୍ୟା ପାପଟି ଲାଗିନି ଆପଣଙ୍କୁ ହଁ ଦୁତ ଗୋହତ୍ୟା ପାପଟି ଲାଗିଛି ନା ନାହିଁ ନିଶ୍ଚୟ ଲାଗିଥିଲା ଏବେ ଗୋଟେ ନାରୀକୁ ବନ୍ଧନ କରିଛନ୍ତି ଆଚ୍ଛା ଆଜ୍ଞା ସେ ଯଦି ମରି ହଜିଯାଏ ତାହେଲେ ନାରୀ ହତ୍ୟା ପାପଟି ଲାଗିବ ଆଜ୍ଞା ନିଶ୍ଚୟ